बंदे खे कहिड़ी सामर्थी आहे, करण कराइण वारो उहो ई अकाल पुरख आहे। अहिड़ा वीचार करे मन खे शांत ॾिजे, साधुन महात्माउनि जी संगत करे जन्म सफलो कजे। परोपकार करे हिन फानी जहान में नेकी छॾे वञिजे। पर उपकार उन्हीअ जो नालो आहे जीअं कूड़ ॿोलण पाप आहे, पर जे कॾहिं कूड़ ॿोलण करे कंहिं जीव जी रक्षा थींदी हुजे त उहो पाप न आहे, पर उपकार आहे। जेको पाप करे वरी उन्हनि लाइ उमिरि भर पछताव करे त परमेश्वर उन जा सभु पाप मेटे वैकुंठ ऐं देवलोक जो सुख बख़्शे थो। प्यार सां बोलियो, जय समाधान।